प्रधान देव सर्वशक्ति जगन्नाथ सुखद जगतजिन महाशक्ति वादशक्ति महाशक्ति सरिदानिने आडंग अर्जुन सर्वभक्त सिंहभक्त वासिक महोत्सव विशेष जिन गिर आराधन मोतेलने वासिक महोत्सव कीर्तशेषाय निरंजन हेमकाल्य विशेषण गोपाल मत आराधने पुण्यशक्ति निरंजन सर्वशक्ति आदिशक्ति मनोदेव भयभक्त भक्तरशक्ति अक्कने दिवस आंजन मात्र जन्मजिन प्रार्थने नमना वासिक महोत्सव मुजिंत वासिक महोत्सव खडेस्तय महाचंडके संपन्नाय शुभदिन तप्पन भैया गोपी मेहरगा महाताई जी सर्वानंद पुष्पांग पूजा बलि वैसे बलि सेवे बलि प्रदक्षिण सेवे मनस्थान सेवे कट्ट पूजा महापूजा मत नाटक कट्टे बंधुबत बलಕ सत्पत्ते जातरे प्रार्थ मंतुला गंडाजी आपुद जिकुलियर जातरे मस नंबर विशेष भक्तರು ಸೇವೆ ಕೂತುಕೊಂಡು ರಾಶಿ ಪೂಜೆ ಅನ್ನದಾನ ಸೇವೆ ಮಾತ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಚಂಡಕಾಲ ಸಂಪೂರ್ಣ ಕಾಲ ವಿಜಯಪುರ ಸೇವೆ ಸ್ವೀಕಾರ ನಂತರ ಅಂಜೆ ಭೈಯದ ಸೇವೆ ಮಾ ಜಗನ್ನಾಥ ಪಂಚಾಮ ಸ್ವೀಕಾರ ಮಂಬದೆ ಆದಶಕ್ತಿ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಾದ ನಿತ್ಯವಾದ ಕಟ್ಲೆ ರಾದ ಬಂಧುಬತ ಬರಲಗ ತೂರ್ಮನ್ಪ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬಂದಾಜಿ ಭಕ್ತೆ ತಪ್ಪ ಸರ್ವಕಟ ಸಭಾರ್ಪಿ ದೊರಕಾದ ಕೊರ್ಲೆ ಬಂದದೆ ಆದಿಶಕ್ತಿ ಸರಿದಾನ ಮಾತ್ರ ಸಿದ್ಧಮಂಚಿನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಓಂ ಸರ್ವಮಂಗಲ ಮಾಂಗಲ್ಯ ಶಿವೆ ಸರ್ವದಾ ಸಾಧಿಕೆ ಶರಣೇ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ನಾರಾಯಣ ನಮಸ್ತುತೆ ಮಂತ್ರಗಾಮ ಕ್ರಿಯಾ ವಿನಾ ಭಕ್ತಿ ನ ಸರ್ವೇಶ್ವರೇ ಯಕೋ ಜನ್ಮಯ ದೇವ ಪರಿಪೂರ್ಣತದಾಸ್ತುತೆ ಕಾಯನ ವಾಚಾ ಮನಸೇಂದ್ರಮ ಧ್ಯಾನಮಾದಾರ್ಥ ಸಮವತ ಕರಾಮಿ ಯತ ಸದಮರಸ್ಮೈ ಶ್ರೀಮನ್ನಾರಾಯಣಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಶ್ರೀಮನ್ನಾರಾಯಣಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಆದಿಶಕ್ತಿ ರಮಣ ಪಾದಾರಿಗೆ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಸರ್ವಶಕ್ತಿ ದೇವರ ಪಾದಾರಿಗೆ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ
ओम भर्वस्वामिरभ्यहम् ओम अश्वनारायण स्वामी सीताराम नक्षत्रां शताब्दी कुंभराशि धर्मपत्नी लक्ष्मीनशनाम्यः ज्येष्ठा वृश्चिकराशि महाराज यजमान संकल्प आचार आदि करिष्ये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वदासाधिके महाकाली निवेद्य समनाय आदित्य स्वाहा निवेद्यां प्रमोदयामि नमो
वादशक्ति गोविंदानी गोविंद
Thank you.